ओम ओम भुः ओम वः ओम स्वः त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनम् उर्वारुकमिव बन्धनाधीतो मुक्षीयमामुतः हरिः ओम नमस्ते रुद्रामन्यवउतो तायिकावे नमः बाहुव्यामुते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वासन्तमया गिरिजन्ताभिचाकशीः जामिगुङ्गिरिजन्तास्ते विवर्गस्तावे शिवांगिरित्रतांकुरु माहि गुंसिः पुरुगं जगत शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षा वदामसि जता नः सर्वमि जगदयक्ष्म गुं सुमना सदाद्यवोचदधिभक्ता प्रथमो देव्योऽभिगत अहिश्च सर्वाञ्जं भयः सर्वाश्च जातु धान्यो धराचिः परासुव असौजस्ताम्रो अरुणोदवृः सुमङ्गलः जय जैन गुरुद्रा अभिदो दिक्षु श्रिताः सहस्रचो वैखा गुहेड इमहे असौजो वसर्पति नीलग्रीवो विलोहिता उदैनङ्गोपा अदृशन्नदृशन्नुदः जः सजो मिडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुके अधौजे सत्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्चधन् वरदयोरात्नोर्जाम्माजाश्च तेस्तैकवः पराता भगवो वप विजन्दनो कपर्दिनो विजल्यो बाणवा उत अनेस्तन्यसजायिकवा वुरसनिगङ्गतिः जाते हेतिर्मेणुष्टमहते बभूवते तनुः तयास्मान् विश्वदक्षमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मा मिडक्तु विश्वतः अधौनैकुतिस्तवारयस्मन्निदेहितं मावतति धनुष्टौ सहस्राक् शशते कुदे निशिल्याणा मुखा शिवो नः सुमना भव नमस्ता आयुधायानादताय कृष्णवे उपाभ्यामुदते नमो बाहुव्यां तव धन्वने मानो महान्तमुत मानो अर्भकं मानो कुशन्तमुत मानो क्षितं मानो वदीहि पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्रारीरिकः मानस्तोकेतनये मानायुकि मानो गोकुमानो अश्वे कुरीरिकः मानो वीरानुद्रभामिनो वादियरिकमन्तः सदा मित्वा हवामहे ओं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्